अवां ॾिसी रहिया आहियो KTV वर्ल्ड ऑफ न्यूज़ यानी ख़बरुनि जी दुनिया। पेश आहे ॻड़्ही यासीन खां स्पेशल रिपोर्टर कादरदाद महर जी रिपोर्ट। कश्मीर जे मज़लूमन मथां थींदड़ ज़ुल्म ख़िलाफ़ ॻड़्ही यासीन समाजी इत्हाद ऐं मजलिस वहदत मुस्लमين तालके ॻड़्ही यासीन पारां कश्मीरनि सां इज़हार यकजहती करण लाइ मस्जिद इमाम रज़ा अलैहिस्सलाम खां रैली कढी वई, जंहिंमें शहरियुनि भरपूर शिरकत कई। रैली शहर जे मुख़्तलिफ़ रस्तनि खां थींदी प्रेस क्लब ॻड़्ही यासीन पहुती, जिते समाजी इत्हाद जे अॻुवाणनि शाहीन सिंधी सैयद अयाज़ हुसैन शाह बुखारी ऐं मजलिस वहदत मुस्लमين जे तालके ॻड़्ही यासीन जे सेक्रेटरी जनरल मुस्तनसर महदी सैयद नवीद अली शाह नकवी, हसनैन अब्बास जवादी ऐं तारिक हुसैन ख़्यालनि जो इज़हार कंदे चयो त कश्मीर जे मज़लूमनि मथां थींदड़ भारती ज़ुल्म बंदि कयो वञे, कश्मीरनि सां इंसाफ़ करे उन्हनि खे आज़ादी ॾिनी वञे, जीअं हू पूरी दुनिया में हिकु आज़ाद क़ौम सां निर्वार थियनि। ख़बरुनि जी दुनिया।